लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। छत्तीसगढ़ के अन्नदाता किसान मन के समस्या ले आप मन ला रूबरू कराथन। छत्तीसगढ़ ला लेके जिला कबीरधाम म बवाल लगातार जारी हे। बारदाना नइ हे कहिके जम्मो केंद्र म धान खरीदी ठप हे। किसान दिन रात जगवारी करके अपन खून पसीना ले उगाए फसल ला बेचे बर धान खरीदी केंद्र अउ आंदोलन म जूझत हे। गाड़ी भाड़ा के मार अलग ले झेलत हे, फेर किसान कर्ज माफी के मुद्दा ले जीत के आए भूपेश सरकार किसान मन के समस्या ला हल करे म असफल साबित होवत हे। रणजीतपुर समिति प्रबंधक किसान मन के बंधक बनाए जाए के डर म धान खरीदी केंद्र ला छोड़ के भाग गइस। टोकन कटवाए किसान अपन धान ल खरीदी केंद्र म उलदत जात हे कि कइसनो करके प्रशासन, शासन उंखर धान ल बिसावय। धान खरीदी तीने दिन बांचे हे अउ बारदाना नइ हे। अब आगू देखना ये हे कि सरकार जम्मो किसान के एक-एक दाना ल बिसाही या किसान मन अपन धान नइ बेचाए ले का करही। मोला 200 कट्टा के टोकन मिले हे। ये दूसरा संशोधन हे। मोर 4 हेक्टेयर के पंजीयन होए हे, लेकिन पहली बार मिले हे। अगर 20 तारीख तक तो टोकन कट चुके हे, अगर हम ये धान ला वापसी ले जाबो तो हमला दूसरा नंबर में और नहीं मिले, समय सीमा खत्म हो जाही। यही वजह से हम यहाँ अपन मर्जी से हम अंदर करे हन और समिति में कोई नहीं है, सब छोड़ के भाग गए हैं। कहाँ समिति प्रबंधक मन? समिति प्रबंधक यहाँ नहीं है। अच्छा। तो एकर पहले आए रहिसे, ओकर बाद समिति में नहीं है अभी। तो अपन सब किसान यहीं अपन अनाज ला यहीं रखत हन। अंतिम तिथि 20 तारीख, खरीदी टोकन कटे तेन हिसाब से हम अपन टोकन के तारीख में ला हन। हाँ। अउ दू बार हो गए, तीन बार हो गए, पानी की वजह से टोकन वापस हो गए रहिसे, फिर नहीं खरीद पाइस। हाँ। आज के तारीख में 3 दिन बचे हैं, अब 3 दिन के अंदर नहीं तौलाही तो कब तौलाबो धान ला? समय निकल जाही तब। ये हा सोसाइटी में धान ला आज तक के नहीं ले, दो बार, तीन बार, जो बार बार वापस करे टोकन ला, टोकन वापस करे के बाद आज फिर 17 तारीख के, 17 से 20 तक के है, ये है लेके, ओकर बाद तो बारदाना है ही नहीं है। 1500। धान धर के आए हन, कट्टा नहीं है कहिके टोकन ला लेवत नहीं है, धान ला कट्टा नहीं है कहिके। हाँ। त ओकरे सुद्धा कटा ले, तौला ले के तभो नहीं तौलाइसे, दू बार हो गए हमला वापस होवत इहाँ से। सब एमेर धान ला उतारत ह तुहर हाँ, सोसाइटी में? हाँ, उतारत हन। तो का, उतारे से धान ला ले ली तुहर? अब का पता लिही धुन नहीं लिही, दे तपस्या करत हन। लेल पड़ही, लेल पड़ही बोला आज। किसानों द्वारा जबरदस्ती अंदर घुसा दिए धान को, हाँ। ट्रैक्टर, इसलिए हम लोग बाहर निकल गए। बारदाना कमी कारण किसानों को नहीं दिया जा रहा है बारदाना। शासन द्वारा बारदाना उपलब्ध कराया गया, टोकन जारी किया गया है। हाँ। अब तो अंतिम तिथि क्या है अभी धान खरीदी के लिए? 20 तारीख। उसके बाद खरीदी नहीं हो पाएगी? अब वो प्रशासन के ऊपर है, जब आगे बढ़ाएंगे। अच्छा, आपके सोसाइटी में अभी कितने किसान लंबित होंगे जिनका धान खरीदना बाकी है? 146 किसान। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।